जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी अउ आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चल एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। कोरोना के बढ़त केस के बीच छत्तीसगढ़ सरकार के बड़े फैसला, अब ऑपरेशन के पहिली होही संक्रमित मरीज मन के जांच। छत्तीसगढ़ म ठंडा हवा फेर बदलही मौसम, 2 दिन म 4 डिग्री तक गिरही तापमान। महादेव सट्टा ऐप केस म नितेश अमित ला अरेस्ट करे गइस। दुबई म खरीदे रहिस प्रॉपर्टी, विदेशी कंपनी म शेयर होल्डर बने रहिस। राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा बर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ला मिलिस नेवता। प्रधानमंत्री मोदी आज बिहार ले लोकसभा चुनाव अभियान के शुरुआत कर सकत हे। ईडी ह अरविंद केजरीवाल ला चौथा समन भेजिस, 18 जनवरी के पूछताछ बर बुलाइस। गणतंत्र दिवस परेड के रिहर्सल के तहत दिल्ली पुलिस ह ट्रैफिक एडवाइजरी जारी करिस। इंडिया के आज वर्चुअल बैठक होही, सीट शेयरिंग अउ गठबंधन के संयोजक बनाए बर चर्चा के हे उम्मीद। पश्चिम बंगाल म पुरुलिया म साधु मन ले मारपीट हुइस, पुलिस ह 12 लोगन ला गिरफ्तार करिस। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह जनता दर्शन म लोगन के समस्या सुनिस। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू। बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म, आप मन के हक के बात।